के करण लाग रही है? ज्वार काटूं थी देवर। कै बै कह ली, देवर ना कह्या करे, धणी बनना मन्नै तेरा। किसी बात करे देवर, दो दो छोरी हो रही है मेरे, मैं क्यूकर लत्ता ओढ़ लूंगी तेरा? फिर मैं तो कल ही ना मानता, दो दो छोरी हो रही है, के दिक्कत होगी? शर्म कर ले, जमाना सर पर का पाणी भेजै। शर्म कर राखी है मेरे तै तू। राजी स्वभाव नू बता दे, तन्नै मेरे में कमी के लागै है? कुछ कमी लागती हो तो उसी बता दे। कमी आली बात कोना देवर, मन्नै अपनी छोरी अकेली मैं पाल लूंगी, मेरे में है इतना दम, मन्नै ना किसे का लत्ता ओढ़ना। क्यों? ओढ़ना क्यों ना? क्यों? मैं जब तेरा भाई मन्नै सब कुछ मान रखा था, उसकी औलाद मेरे धोरै रही, मैं अपनी जिम्मेवारी समझ के अपना घर बसाऊंगी। नू टाइम ना कट्या करे, नौकरी की जगह नौकरी लाग रहा हूँ, आगे जाके इन बालकां ने भी बाप का नाम चाहिए, ठीक सै? तो ये अनाथ थोड़ी है, नाम तो है ही, के हो गया मर गया तो? नू के जिंदगी कट्टै है? ये तो तू जवानी में कह रही है, अक नू दिन कट जाएंगे, नू दिन कट जाएंगे, ये दिन ना कट्या करते। और इन बातां ने ध्यान में राख ले, जो मैं प्यार तै तेरे तै कहण लाग रहा हूँ ना, वो बात मान ले। मान राखी मैंने, मेरे तै इस बारे में कोई बात ना करया कर। मैंने पहले भी समझाया था, आज भी समझाऊँ, अपनी राही देख ले। राही रुई देख राखी है, मैंने तेरे तै बता दी है, बनना मन्नै तेरा लोग है, ठीक सै? चाहे तो इस बात ने प्यार तै मान ले, ना तो गुस्से मारैगी फिर। नू क्यूकर गुस्से मार देगा? मार दूंगा। पाछै कुछ कोनी। बेशक कुछ भी हो, जब तक प्यार तै तो समझाण लाग रहा हूँ। आगे बेटियां ने भी बाप का साया चाहिए, ठीक सै? अर ये आगे जाके बड्डी होके बगड़ जाएगी ना, जब कौन संभालेगा इन्हें? समझ में आई बात तेरे? इस बात ने मैं प्यार तै समझाण लाग रहा हूँ तेरे तै। देवर, बात इसी है, मैं अपनी बेटियां ने इसे संस्कार ना देऊं जो आगे जाके बिगड़ जाएंगी। और बिगड़ना होगा ना, वो बाप का साया में भी बिगड़ेंगी। क्यूकर, के संभालेगी तू? आगे जाके बड्डी भी होगी, कॉलेज में भी जावेगी, किसने छोड़ के आओगी तू, हैं? देवर, इसी कोई बात कोनी, और मेरी गेला बिना बात बहस ना करे। तू नू मानना कोना, ठीक सै? चल। माँ, क्या हुआ? क्या हुआ? माँ, क्या हो गया? क्या हो गया? कुछ ना बेटी। तो वो कहता है? कुछ ना बेटी, उड़ै राही में मैं पड़ गई थी। माँ, तू तो ज्वार लेने गई थी। पर बेटा, उड़ै कोई ठुआण आला ना था, भरोटा काट के छोड़ आई। बानी, अपनी बेबे का ध्यान रखा कर बेटा, ठीक है? ठीक है। जा, बेबे ने भीतर ले जा। जा। ना। जा, तू चली जा बेटी भीतर। क्या हुआ? ये भी छोरी ने के समझाऊं कि इसका काका इतना बुरा है और नू कह मैं बाप बनूंगा, बाप बनने के लायक हूँ। एक बात का रट पकड़ रहा है, लत्ता ओढ़ लूँ उसका, लत्ता ओढ़ लूँ। मेरे दो दो बेटी रही, मैं उसका क्यों लत्ता ओढ़ लूँ? जिसका आदमी मर जा के, वो औरत अपना जीवन जी नहीं सकती एकली। मेरे दो दो बेटी रही, मैं इनके सहारे रह लूंगी। देख के सुथरा परिवार चल रहा था, के अनहोनी पड़ी बता घर पे, के माड़ी कर रखी थी बता राम के भी। स्याणा, के सोचण लग रहा है? कुछ ना सोचदा स्याणी, के सोचूं था। और कुछ गहरी टेंशन में हो रहा है। टेंशन तो तन्नै बेरा भी क्यां की है, वाए टेंशन मेरे तो भाई आली। फिर नू दिमाग में रखे तो टेंशन खत्म हो जाएगी? अरे फिर भूली भी तो कोन जावै सहेली तो। तू इतनी सोचण लग रहा, तू तेरी भाभी पूछ ले के बीत रही है, के ना बीत रही। भाभी ने बेरा मन्नै भाभी का, भाभी का अपणे तै घणी बीत रही है। फिर? हैं? जद अपणे पे इतनी बीत रही तो भाभी पे तो कितनी बीत रही होगी। भाभी तन्नै नू बैठे ने देखेगी, उस पर और कोनी कुछ अजीब सा फील होगा ना, भाई मेरा उसमें ये कितने दुखी बैठे हैं। और दुखी तो सारे हैं भी, एक बात बता, एकदम तो को बात भूली कोन जा रही। फिर भूली ना जांदी, उसकी बात भुलाण का वो कर उसका आगे है। घर में सारे में बड्डा था, हैं? रोब था कि हाँ भाई बैठा है। ये बड्डा का रोब तो होए है। फिर? ये बाप अपने सोचे जाओगे, दो दो आंगल के बालकां का क्या होगा? ये बेचारी की तो नू मान ले रे रे माटी होगी, दो तो छोरी होगी, एक वाह, इसकी तो बता जिंदगी खराब होगी। जिंदगी खराब तो हो जाए स्याणा इन चीजां में। फिर आपणे नू उस तै भी आराम तै प्यार तै राखिए, कदे बेचारी ने तू भी दुखी करे। मैं तो प्यारे तै राखूं, मैं किसी ना दुखी करती। लुगाई का जब धणी आदमी मर, धणी मर जा करे नी, तो उसका पल्ला कुछ ना रहता। मन्ने बेरा है इन बातां का। उसका तो बेचारी का सहारा गया। हाँ, तू भी उन बालकां ने बाप की कमी महसूस ना होने दिए। ना, चाचा बेशक तै फिर छोटा है उनतै। मेरा तो देख, मैं तो जितनी बना, मैं तो उतना करण लाग रहा हूँ, हैं? हाँ। मैं तो कदे बेचारी आगे कदे आडा बोल्या नहीं। किते बाहर भाग गया, बालकां की तो चीज लिया, बालकां का मन बहुत बहल जे उसे चीज में, बाहर अंडा लिया रोज। हाँ, बस इब तो नू है भाई, लाए रहो बुला के अपना, और के है भी। लाने पड़ेंगे, इन बालकां पे भी बुरा असर पड़ेगा, नाले तो इनकी पढ़ाई बंद हो जाएगी। बतेरी सोचा, फिर भी वाए बात से दिमाग में तो हर एक बात आवे आवे है। और बढ़िया से स्कूल में एडमिशन करा दे भी कहीं का। ना करावांगे, नू के बताएं, घरा बैठे बताड़े हैं। और नू का काम चलेगा? पढ़ावांगे, लिखावांगे, जितने वो बाप के फर्ज होंगे, सारे निभावांगे। क्या तेरे भाभी ने तो तेरे पे आस है, को करेगा सारा काम। सै बेचारी ना आस है, उस दिन नू दिखा के हाँ है, हैं, आपन ने भी सहारा भाई, उसका भी सहारा अपन तो, हैं? अरे, की जेठी दिखी भी ना करा। वो होगी बेचारी, आड़े जा रही होगी कितनी उरान पुरान। ठीक है, मैं देखूँ जाकर, जरूर अगर आऊँगी तो चाय पानी बना कर दे दूँ। और दे दे, बेचारी ने सेवा पानी रखा करे, बेचारी ने क्या दिक्कत की दिक्कत ना होने दी, कदे अड़े लेबर उती भोगे में पैसे दे। बेबे, क्यों दुखी हो रही है? आजा। हाय, मखा तेरी आँख लाग रही है, कर दूँ न्यार। फिर आप कर लेंदी, चाहे तेरा देवर कर लेंदा। कौन सा देवर पै करवाओगी, छोटा पै क बड़ा पै? मैं तो बड़ा ही पै करवाया इसको बेबे, छोटा तो मेरा कहीं हाथ लावे भी कोनी, वो तो है ही निकम्मा। सही कह बेबे, वो ना सुनाई करता क्या ही की भी, वो तो स्याणा ही घणा है। वो घणा तो कड़क करे था, फैक्ट्री में नहीं किसी की सुनदा। वो सिमरन है बेचारा, छोटा सा के माँ बाप मर गए थे, और फिर भी फैक्ट्री ने इतनी बढ़िया तरिया चलावे, वो जानते उसको ऊपर देंगड़न लायक जे है। देंगड़न नु कह तू सही के। फिर? मेरे बाप ने तो सर पर चढ़ा लिया, नू कर लिया, नू कर लिया। अरे तू तेरे बाप तो कुछ सीख ले, उसके माँ बाप मर गए थे, अपना बालक की ढाल पाले हो। कदे फर्क ना मान्या कि मेरे तीन हैं क चार हैं। घर का काम कह दो तो सिर के ऊपर को जावे, मैं काम करूंगा, मैं नो करूंगा। के करे बेबे? और नू का दोष जमा है, सारी फैक्ट्री संभालूं, इतना मोटा पैसा कमाऊं। मेरे ते बेरा के बोला खेत में? हाँ। नू बोला, चाहे तो मेरा लत्ता ओढ़ ले, ना तेरी गेली सी करूंगा, खा कुत्ते खेर। ने क्या था, तू गाडना है? देख ले। लत्ता ओढ़ना है। मैं बालक हूँ तो पहले नहीं जानते ना, लत्ता ओढ़ के और उनके रे रे माटी कर दिए कदे। के करूँ बेबे, मेरे तो जान मरण मारी। कोई जरूरत ना उसकी बात मानने की, वो तो नुए बैक दांडेगा, काम में यू है बद्दी ना उसने, घर का काम तो उसने देखे नहीं जाता उस पे। एक बात बता, आई के मेरी बेटी बिना बाप का नाम के है? बेबे नू ना करे, माँ ने बेरा है तेरे पे जो दुख हो रहा है। नो कह तेरी बेटियां ना बाप का नाम मिल जाएगा। हूँ तो मेरी बेटियां ने मैं आप पाल लूंगी, चाहे बाप का देऊं चाहे माँ का देऊं। अरे फिर मेरा बाप का नाम मिल तो रहा उन बेटियां ने। फिर? और क्यूकर मिलेगा? अरे तू दुखी ना होए कर। बेबे, मेरा तो जीवन दुखी हो रहा, जाहिर हो रहा, छोड़ के रोवा ना, चुप हो जा। रोवे ना, रोए तो कौन सा उल्टा आ जाएगा बेबे? अरे तू कच्चा मन करेगी तो म्हारे पे के बीतेगी, तू खुद देख ले। देखे करूँ, मेरा तो समझ में बात ना आती, करूँ तो करूँ के? तू उसका मुंह ना लागे कर, तने बेरा है कितना निकम्मा है वो। मैं कितने उसका मुंह लागदी, आप हांडा धक्के खांदा निकम्मा। अरे आगे तो मैं चल पड़े करूंगी तेरे गला खेत में, अच्छा मैं आप ले आई करूंगी, तू घर रहे कर। घर का जो थोड़ा बहुत बना कर लेकर, नहीं टाल करे कर, कोई जरूरत ना है। सिमरन रोटी खा गया? उसका कित रोटी खानी याद रहे बेबे, काम में काम कोनी समझदा बेचारा का। राव तो कसाई ना आण देवे। बोली के रोटी? रोटी बना रखी है बेबे, चल घाल दूंगी यार, तू दे आइए। चल डांगरा डूंगरा तो पानी पुनी तो मैं प्या दूंगी यार, जाके बैठक में लोट जा तू, दो कने मैं रोटी लाऊंगा, हल करते हूँ भी खा जी, तेरे भी लाऊंगा। दही का कटोरा ले आइए एक, गर्मी है बड़ा फैक्ट्री में। ठीक है, और तेरी भी ल्याऊं, छोरियां ने ठहर ठूले ना सुती हैं, उन्हें भी खुआ दिए। एक या भी दुरानी है, तो कितना ध्यान रख हर चीज का। राम राम। राम राम। एक बात बता, तू आड़े लाग रहा, रोटी कोन खानी थी तने? भाभी, वो माल लोड करना था, आज जाएगी गाड़ी, तो इसलिए काट रहा है। बस, तने माल की टेंशन रह है। रे को है गड़वा, सारा दिन गाल तोड़ता हांडा है। भाभी, बड़े भाई हैं, गाली मत देना उसको। गाली ना देती, समझाऊं तने। हाँ। सारा काम तू एकला करे है, थोड़ा घणा काम उस पर करवा लिया कर। लाई रोटी खा खा, इस मशीन ने मैं संभालूंगी तने। जा। ठीक है। साइड दे खा खा इन्ने। उसने तो सोच नहीं, न्यू हांडे जागा, माल लोड करवाना ना करवाना, सारी इसने टेंशन रहे बेचारा ने। हद कर रहा जमा। तू क्या करे साइड है? कुछ ना, काम लाग रही हूँ। अच्छा, सिमरन कित गया जो तू काम लाग रही है? सिमरन रोटी खावे है। अच्छा, सिमरन की रोटी फिर लेकर तू आई के? हाँ, मैं लेकर आई हूँ। ओहो, मेरी तो ना लेकर आई तू कदे भी। तेरे लक्षण है रोटी लेकर आण के। क्यों, मन्ने के एकले तोड़ दिए इसे? मन्ने तेरा मुंह ना लागना, ठीक है? मुंह ना लागना हो तो मैं तेरी सारी समझ गया, के मुंह ना लागना तने? के चक्कर चाल रहा है तेरा उस गेला? किस गेला? मेरी तो ना रोटी लेके आई तू, उसकी बड़ी रोटी ले आई है। जिसी तेरी सोच है ना, उसी तेरी बात है, समझ गया? मेरे ते ना बदतमीजी ते बोलने की जरूरत नहीं है। इतने मार दूंगा, तेरे बात समझ में नहीं आवेगी, बदतमीजी ते बोलने की बात ना है। मार के दिखाइए। मैं बड़ी तो बस भाभी हूँ तेरी। सोचूं, अक शर्म कर लूं, इसकी कर लूं। एक बार प्यार ते तन्ने समझा दी ना, जो समझा रखे ना, उस बात ने समझ ले ध्यान से, ठीक सै? ना मन्ने समझनी और ना मन्ने वो काम करना। जो तेरे ते प्यार ते समझा रखी ना, चाहे तो उस बात ने समझ ले, ना तो इतने मार दूंगा, चाहे तो प्यार ते ओढ़ ले लत्ता, ना तो आंगे ते ओढ़ाऊंगा, ठीक सै? और मेरा कोई कुछ नहीं कर सकता, ठीक सै? अपने दम पे तो फैक्ट्री लगा रखी सै, अपने दम पे काम कर रहा हूँ, और उस सिमरन के चक्कर में क्या हांडा तू? वो तो मैंने काम पर लगा रखा है। अपनी जबान ना कंट्रोल में रख, समझ गया? फैक्ट्री तन्ने ला रखी है, बाबू ने लाई थी फैक्ट्री। थारा चारों भाइयां का बराबर का हिस्सा है, सिमरन का भी बराबर में हिस्सा है। शायद तन्ने बाबू के जो कागज बनवा रखे हुए हैं ना, पढ़े तन्ने। ये ना किसी का बराबर बरोबर है। जिस टाइम पे काम चालन का था ना, उस टाइम पे किसी ने साथ ना दे रखा, ठीक सै? अपने दम पर लोन करवा के रुपये लगा रखे तू इसमें। मेरे मुंह ना लागे, ठीक सै? नहीं बेरा मन्ने जिसे पीसे लगा रखे। तू मैं भाभी के साथ बदतमीजी क्यों कर रहा है? इसने बदतमीजी तो मैं बता दूंगा। और तू भी घणा गलत मत चाल, टाइम पे अपना काम करा कर, ठीक सै? मैं तो टाइम पर काम कर दूँ। कदे बना दे दोनों ने शहंशाह है, और मन्ने जा किते तो शक आता है ना, उसे दिन इतने मार दूं, तेरे बात समझ में नहीं आवेगी। किस हक तै मारेगा मेरे? किस हक तै मारेगा? इतनी मैं बर्दाश्त करी हूँ तने बेरा क्यों? क्योंकि तू मेरा देवर है। और जब मैं अपनी हद भूल गई ना, तो भाजा नहीं ठा होगा। अरे मेरे आगे घणी अकड़न की जरूरत ना है, ना तो इतने मार दूंगा, तेरे बात समझ में नहीं आवेगी। अरे मत बोले। और तू तो बोले मन्ना, मेरे बाप ने चढ़ा रखा होगा तू, मैं ना चढ़ाऊं तने। इसका क्यों सर पर चढ़ रहा है, हैं? बाप ने बेटी की ढाल पाल्या यो, इस बात ने मन्ने भूल है। अक यो भी थारा चौथा भाई है। अच्छा, तो मैटर याड़ा है। तू राही लाग अपनी, समझ गया? दोनों इकट्ठे हो गए। हाँ, हाँ, चल। सामने फेंटूंगा मैं। सिमरन, इसकी बातां पे ध्यान मत दे, यो पैक कर ले, ले बैठ जा। इसकी तो आदत खराब है बकवास करण की, अपना काम में ध्यान रखा कर, ठीक सै नी? ठीक सै। हाँ, और मैं जाऊँ घरां। आए, के करे बेटी, सामर लिया? काकी राम राम। राम राम बेटी, राम राम। आ जा काकी, बैठ जा। लाग रही काकी। निमटा नहीं काम? हाँ काकी, के निमटा है? एक तो उसकी सिमरन की रोटी देख आई खेत में, ना उड़ै फैक्ट्री में। काम तो हो जा बेबे। ओए साहब भाग आला, वो माल लोड करना होगा काल। मंड्या पड़्या है काटण पे, न्यू नहीं अक भी घरां का टेम तै रोटी भी खा जावे। तो पार में मंड्या रह है। दिन रात लाग्या रह है। अर एक यो है दूसरा संदीप, कोडे बर काम का हाथ नहीं लांदा, न्यू गेट बंधा रहा गलियां में का सारा दिन। ये देवर तेरा? हाँ। काम तो कोनी करता बेबे। के करूँ काकी, मेरा तो जीना हराम हो रहा है। एक बात के अड़ पकड़ रहा है, न्यू कहे, "मेरा लत्ता ओढ़, मेरा लत्ता ओढ़।" ये बेटी ओढ़ के देख ले, कर लेगा काम। किसी बात करे काकी तू, हैं? बेटी उम्र में पूरी ना होया करती। दो दो बेटी हो रही है, बड्डी तो मेरी बराबर की होण हो रही है। काट लूंगी अपना औखा सौखा टेम थारे सारे। ना कटे बेटी, इन बालकां का पाली भी चाहिए। हाँ, दो दो बेटी, और फिर काम भी कर लेगा, इन बालकां भी मेर हो जाएगी। काकी किसी बात करे है। हाँ। एक बात बता, जो वो मने इब्बे इतनी दुखी करन लाग रहा है, मेरी गेल इतनी हाथापाई करे, फिर के करेगा मेरी गेल वो? फिर कोनी करे बेटी, इन बालकां मेर हो जाएगी। ना, ना काकी, ये कहने की बात हो है सारी, मैं खूब जानू उसने। वो तो निकम्मा सै यो। ना बेटी, मोह ममता हो जाएगी बालकां में, तेरे भी मोह पड़ जाएगा। और काकी, कै दिन डटोगे? थाम तो इसे बाहर रहण लागे, कदे कदे दिखाई दो। ए बेबे, हम तो तीज त्योहार पै आवां हां। आज भी उड़ै कर रखा था कीर्तन, जय था, जीमणा कर रखा था। मखा ल्या एक पै हो कै आऊं। किसे नै सही कही काकी, जिसका सर पै आदमी नहीं होंदा ना, उसका झाड़ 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 बैरी बेबे। तन लाग रही, आदमी बिना कुछ नहीं। एक खसम बिना 20 खसम खड़े हो जा। कितना ही कर ले, कितनी अच्छीपण कर ले, पर यो समाज नहीं रहण देंदा। कोई ना रहण दे बेटी। ए काकी, जमा सांस ना ऊपर का ऊपर, तळा का तळा रहे सारा दिन। अरे यो तो ना भाग आले हैं रवि अर या मेरी दुराणी हैं। लागे रहे, करवा ले काम। करवा ले हैं, उल्टी नहीं बोलदी, बिना बात के मैं कंदी नहीं, हैं। अर एक उसनै ताश बेचारा ना सारा दिन फैक्ट्री में लाग्या रहे सिमरन, नू कोन देखदा अक इसका बाप नै बालक की ढाल पाल्या है अपणा, चौथा बेटा मान्या उसनै। और? पर कुण समझावै? नू कहा कर, अक्कल बिना ऊँट उघाड़े। अक्कल बिना। ना बेटी, इसका मोह हो जाएगा और तू यू काम कर ले, ओढ़ ले, है ना? करेगा काम फिर यो। ठीक है बेटी। भाभी। हाँ। न्यू कहते बैठी? क्यों ना, देर को सोचूं थी। के सोचे? के बताऊं तन्नै मैं? बता, बताण नै कुण से हम, कुण से दूर हम, हमें कोनी किमे लागदे तेरे। बात तो तेरी ठीक है, लागै तो है, मैं कद न्यू कहूँ तू मेरा कुछ ना लागदा। पर जिंदगी मेरी, मैं फैसला नहीं ले पा रही देवर। नहीं भाभी, फिर भी हमने भी तो बतावेगी, जिंदगी तेरी तो है, वा तो मान गया। फिर भी हम भी किमे राय देवांगे, अच्छा गलत है, ठीक है। न्यू कहूं थी। संदीप मेरे तै न्यू कह है कि मेरा लत्ता ओढ़ ले। फिर वो के गलत कह, वो तो ठीक ए कह भाभी। इन दो ये छोरी होगी, तू होगी, बता, भाई तो रहा नहीं, तन्नै तो सहारा की जरूरत है, सहारा मिल जाएगा। देवर, एक बात था कि एक औरत की यही जिंदगी हो है। ना, या तो कोनी होंदी भाभी, फिर वही बात है, मजबूरी है, थोड़ा किस कौन अड़ेगा उसका आगे। ये वो मेरी गैल लत्ता ओढ़ण तै पहले इसी इसी हरकत करै है, मेरे ऊपर हाथ ठा दे है, बदतमीजी तै बोलै है। काल नै लत्ता ओढ़ लिया तो उसकी तो फिर और हिम्मत बढ़ गई, क्यों इतनी तो मैं उसकी भाभी हूँ, काल नै उसकी लुगाई बन जाएंगे। फिर ये तो अच्छी बात कोनी भाभी, जद इब तै पहले वो हाथ ठावै है, धमकावै है। तो यह बात थारे तै मैं जाण के कोन बताऊँ थी, मैं कहा भाई भाइयां के मन पाटेंगे। नहीं, ये हरकत करे, तन्नै बतानी चाहिए थी पहला भी, कहूँ गलती। सुणे हो किसे की? नहीं सुनता तो सुननी पड़ेगी, नू बेइज्जती कोनी होंदी भाभी इसमें। ये सिमरन है। उसमें सब क्या है, थारा चौथा हिस्सा उसका। हाँ, सही। सै ना? क्यों तेरे बाबू नै चौथा बेटा मान रखा था अपना? हाँ, मान रखा है, सै भाभी वो तो। सै ना? हाँ। उस छोरे गेला इसे हाथ लाए रहे, उसनै फैक्ट्री में 1 मिनट भी सांस नहीं लेण देंदा। और आप एसी चला के उड़ै कमरा में पड़ा रहे। ते है तो उसकी भाभी गलत बात, देखो ले समझावांगे। वही बात है, बेईमाना है, बेईमाना में झुक रहा है। उसकी रोटी लेके गई थी फैक्ट्री में। न्यू बोल्या, मन्नै बेरा है, कुण सा चक्कर में तू इसकी रोटी लेके आवा है। मेरे तै उल्टा सीधा बोलण लग गया उसके बारे में। हाँ, उसकी भी यह सोच खराब सै भाभी, मन्नै बेरा है। पहले भाई साहब, जौन सी हरकतें करण लग गया नी, उस आदमी की सोच ए खराब है। तो इब उसकी सोच सुधारण ती मैं उसकी लत्ता ओढ़ लूँ, जब सुधरेगा वो? ना, फिर कोई जरूरत नहीं भाभी, जद अगला इसी सी हरकत करण लग रहा तो कोई जरूरी थोड़ी है। अरे तेरी जिंदगी है। एक बात बता, थाम देवर है, तू भी देवर है, हैं? वो भी देवर है, सिमरन भी, तेरी बहू है, कदे मेरे तै ऊंची आवाज में बात ना करें। भाभी, ये तो उसकी है गलत बात, जो से वो कहण लग रहा है, ठीक है। अरे इब तो पहला जदों मारा पिट्टी करा है और लत्ता ओढ़ लिया, फिर क्या हाल करेगा वो? और बाकी वा बात है भाभी, तेरी जिंदगी है, मैं तो कह सकूँ हूँ, हमें तेरे तै छोटे हाँ, ठीक है, अपना फैसला लेना तन्नै। मैं तो या राय देंदा नी भाभी, अक तू उस गैल इब उसका लत्ता ओढ़। जद आदमी पहला ही इसे कुकर्म करण लग गया तो ब्याह पाछो के करेगा? यह तो बात देवर मैं समझ में नहीं आ रही मेरा, मैं करूँ तो करूँ के? या काकी आ रही थी कुड्डी, वा भी न्यू कहवै थी, ये माँ बाबू होंदे तो इसके ऊपर दाब शर्म होंदी किसी की, हैं? इब इस पर दाब और शर्म तो कोनी। हाँ, घणा हो गया यू। घणा पुराना मुंह हो रहा है। हाँ। क्यों, फैक्ट्री का सारा लेन देन इसका हाथ में आ गया। सिमरन तो एक वर्कर की ढाल काम करे सारा दिन बेचारा। हाँ, वो भी तो भाई होती बराबर में राखे। तेरा भाई तो राख्या करदा, फैक्ट्री में काम करया करदा जब। हाँ, वो तो मैं बराबर में राख्या करदा होती। यो तो कौन राखदा? यो तो न्यू कहे कि ना इसका सौदा ही के, इसकी औकात ही के जो मेरा बराबर में खड़ा होगा। हाँ, दाबण की सोचा आदमी ने। ले समझावां भाभी, इतनी तो के उसकी हिम्मत सै। देख लिए देवर, बाकी मन्ने तो लगता नहीं वो समझाई मानेगा, क्यों उसने तो सर पर करा ही करनी आवा है। पर नहीं मानना तो भाभी फिर म्हारे ते भी गरजेगा भी, और के है। जद वो अपने का नहीं तो किसका होगा? ना, वो तो बात तेरे देवर ठीक सै। आया नहीं इब लग। रवि। आ जा भाई, बैठ जा। बैठ गया भाई। के कहो था? कहूँ तो था, तू भी बहुत टाइम ला गया है। भाई, काम लिकड़ जाए एक आधा में छोटा मोटा फैक्ट्री में भी यार, इंजन पर गाम में मिल गया था एक आधा यार दोस्त, तो उधर बैठा था। भाई, कहूँ तो के था, तन्ने भी बेरा सारी बातां का, क्या खातर बुलाया तू, क्या खातर ना। बता भाई, खुल के बता, के बात होगी, के गलती होगी? बात तो के है, वा है, तू ते भाभी ने कहंदा होगा वो किमे। भाई, मैं गलत ना कहता। उसका मारण भाजै अर तू न्यू। भाई, मारण मूरण तो मैं कुछ ना भाजता, मैं उसते गलत ना कहता, मैं उसते अच्छी शिक्षा दूँ हूँ। कल ने मन्ने न्यू डर भी लागे, भाई तो चला गया, इब कल ने गलत चाल जा, तो फिर के करे भाई? न्यू के बता, अगली ने कौन सी दिखदी कोनी? दो बालकां की माँ होगी मेरा, रुसती कौन सी वा बता? भाई, दिखे तो सारी करना होंदा होती तो वा पहला कर लेंदी। या उम्र न्यू ना कटती भाई। और सब तै बड़ी बात तो मैं के सोच रहा हूँ भाई, इबे दो छोटी छोटी झिंगड़ी है, वे भी बड्डी होने लाग रही है, वे आगे स्कूल में पढ़ानी है और भी है, उनका ब्याह भी है, सारी चीज देखनी पड़े भाई गांव समाज में। भाई, देखनी तो सारी पड़े है, पर जिस हाले तू कहन लाग रहा है उसके ऊपर हाथापाई करे तू, फिर ये गलत है। भाई, तड़के ने तू ले ले, तू कर लेगा उस गेल्या ब्याह, जै वा तेरा लत्ता ओढ़ लेगी, तड़के ने फिर तू ये काम करे, अगली तो दुखी होगी भाई। भाई, मैं उसके लत्ता ओढ़े पाछे ये काम ना करूं। और सारे ये मारण पिटाई के तो मन्ने डर लाग गया भाई, अक कदे गलत ना चाल पड़े। अरे फिर मैं यह बात तो तन्ने कहन लग रहा हूँ, अगली गलत होंदी तो पहला चाल पड़दी, इसा कुछ नहीं है। अगली ने भी सहारा की जरूरत है कि हाँ, मेरा भी कोई सहारा बने। भाई, मैं तो कोई गलत ना सोच रहा, मैं भी न्यू सोचूं था, मैं घर की भी तो घर में रह जाएगी, कोई गलत काम नहीं कर रहा मैं भी। भाई, गलत तो कोनी करदा, जो अगली जिस हिसाब तै अगली की बात हो रही है, जिस हिसाब तै अगली गुजरन लग रही है, तो उस खातर तो गलत है। और वा देखे तो भाई, मेरे खातर भी गलत है। देख भाई, फिर या उम्र काट में थोड़ी ना कट्टे है। उम्र ना कट्टे है, ठीक है, उम्र वाली तो बात है। फिर अगली ने एक तो आराम तै लहजे में बात करके कहवे कि न्यू न्यू बात है भाभी, हैं? भाई, देख लो तमने जो ठीक और रही दूसरी बात, अपने तै तो बड्डी है, हैं? थोड़ा होया कर, आराम तै प्यार तै होया करे बात यार। तन्ने बेरा भाई, तू कौन सा बालक? भाई, मेरा घणा छो तो मेरा न्यू उठा है। मेरी रोटी तो कदे लेकर ना आई, उस सिमरन की रोटी लेकर आवे है, और ऊपर तो सिमरन बैठ कर कमरे में रोटी खान लाग रहा, और वा माल काटन लाग रही। ये अच्छी बात लागे भाई? अच्छी तो कोन्या भाई, फिर अच्छी ने क्या तो कोनी, ये बेचारा ये रोटी है, रोटी पे घरां खाण ना आ सकता तो कोई काम घणा के तो दे आई तो के जरूर। भाई, मैं भी तो घरां खाण आया करता, वो भी आ सका है। फिर के बात होगी भाई, दे आई तो है, वो भी तो भाई होगा। भाई, भाई भुई तो मन्ने बेरा नहीं, अब मैं थारे तै न्यू बताऊं, जो थमने ठीक लागे ना वो कर लियो, मैं चालूं, मन्ने काम घणे हैं। मैं फिर यह कहूँ तो ना दे। अब तो शादी हो गया, अब खुश है ना? अब तो कोई बंदा देखे उसको मारूंगा बहुत। अरे सिमरन। हाँ। कित जा रहे थे? शादी कर ली मैंने। शादी कर ली? हाँ। किसके साथ शादी कर ली भाई? क्या साथ? या कौन है भाई? गाम में क्या कर ली, क्या किसे गेला? मेरी गेला कर ली। यो क्या कर दिया? खप्पर भरनी तने। क्यों? कटवा दी नाक? यो भी तो उसे बाबू का छोरा जिसका तू है। अरे बाबू का तो देखे जा, शकल सूरत कुछ तो देख लेती। लिमिट में रह के बोल, समझ गया? इंसान की इज्जत दिखे जाया करे, तेरे तै कई गुणा फालतू इज्जत करे है यो मेरी। मैं इज्जत नहीं करूँ था, मन्ने इसे चीज का डर था, जब तो तेरे कहने हाथ ठा के चाला करता मैं, तने वो एक काम कर दिया। हाथ ठावा था ना, हाँ। इब खसम हो गया मेरा, इब तने जरूरत ना हाथ ठाण की। थम दोनों ने समारूंगा इकट्ठा गेर का कति। ओए, ज्यादा मत बोलो, मेरा बीबी है ये। मन्ने बेरा था इन सारी बातां का, ठीक सै, थम ये कुकर्म रचोगे, और मन्ने इसा बेरा होता ना, तेरी गेला पहले ही बजा ले जाता, तने पहले फिर एक रच लेता मैं। इसा मारूंगी मुंह पे, दिखा पां में सैंडल, न्यू का छप जाएगा थोबड़े पे। अपने लिमिट में रहिए, लिमिट क्रॉस करने की कोशिश ना करिए। बेरा तो मन्ने सारा पाट गा, थम सारे सलाह मिला रहे थे। सारे सलाह मिला रहे थे। की बात कोन्या, जो करया थी ठीक करया है। पहला भी तो, ब्याह तै पहला भी कितने वहाँ करण लाग रहा था इसके ऊपर। भाई, फिर मैं गलत थोड़ी ना कहूँ था। अरे तेरे गेल्या परथा कर लेंदी तो छोरी भी कोनी पढ़ाई ढंग तै, तेरे यही लक्षण रहे पाछे तै भी। सारे तन्नै तू तू करवा दिया कि हाँ, तेरा भाई इसा है, इसा है। अरे इसका कड़वा कड़वा लखाण की जरूरत ना है, समझ गया? और अगर जो कुछ बोले ना, सोच समझ के बोलिए। फैक्ट्री में तेरा आधा हिस्सेदार रहा, पहला नौकर की तरह। आधा का हिस्सेदार ना है भी हो, हम दोनों एक कान्नी अर यो एकला एक कान्नी है, दो हिस्से पल्ले हैं भी इसका, एक मेरा और एक इसका। अरे ना, फैक्ट्री में ना बड़ जिए, माणस और माणस का बीच हो तो। फैक्ट्री हम दोनों संभालांगे जाके न। हक सै भाई अगला का। ये मैं क्या कर सकूं, ये तो जो होना था हो लिया। हाँ, अपना खेतड़ी है ना, खेती यो करया कर। भाई यो भी भाई था, तन्नै कदे मान्या कोनी कि हाँ यो भी अपना भाई है। जब बाप ने फर्क नहीं करया, माँ ने फर्क नहीं करया, तो तू कौन है फर्क करने वाला? बेबे, माँ, सारे तै बड़ा बन गया था। दादा हो रहा था ये तो, सर पर तो बड़ा भाई का हाथ क्या उठ्या, सब कै हाथ फेर दिया। लखा ले भी, इसका नहीं मत है, आंख भर के लखाण की, उपरांत करण की। गलती कर रहा भाई, तो छक्का है, कितनी खोट है तेरी। अरे बेबे, इतना बेशरम, अपनी गलती नहीं मानता। यूं ना माने बेबे, चल भीतर लेके चल जेठ ने। सोच समझ कर इब की बार, समझ गया? अरे अपनी दीदियां ने ना नीचा राखिए, और खेतां में काम करेगा, फैक्ट्री में नहीं बड़ जाएगा। बेबे, इसके लिए क्यों टक्कर मारा है? जा भीतर ले जा ताऊ ने। ठीक है भाभी, मेरे पर गलती होगी, आगे तो मैं इसी गलती ना करूं। गलती नहीं भाई, तन्नै बहुत बड़ा गलता करया है यूं। अरे या तो बात घर की थी, जा किते बाहर यो काम कर देंदा ना, जिंदगी भर किसी ने मुंह दिखाण जोगे नहीं रहा थे हम। कोई ना, इब घर के घर में इस बात ना दाब दो, मेरे पर जो गलती होगी होगी, मैं अपना खेती कर लूंगा और थोड़ी बहुत फैक्ट्री संभाल लूंगा। अरे माँ, मन्नै आज लग भेदभाव नहीं रख्या, इसमें नहीं रख्या, इनमें भी नहीं रख्या। माँ भाई के बालक हैं, यू भी मखा भाई है अपना। भेदभाव किस चीज का भाई? ठीक है भाई। खप्पर भरने तेरा भाभी, मेरे पर गलती होगी, इब आगे गलती ना करूं। भाई, गलती तो तन्नै सारी ये कर दी, पर वा होया करे, गलती तो देखे के बेरा किस पे हो जे। भाई, भाभी ने तो तेरे माथे फूके, तेरे बतेरा समझाया, समझाया, तू किसे का समझाया? इब आगे समझेगा, इब आगे मैं थोड़े बहुत फैक्ट्री में चला जाया करूंगा और अपने खेती कर लूंगा इब आगे। ठीक है, अपना भी काम संभाल ली सुथरी तरियां।